है, जिससे हवा वही पे खाना पीना। हाँ, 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 नमस्ते, नमस्ते साहब, नमस्ते। चेकिंग होन है? किते? अच्छा, हाँ, ठीक है सर, 5 मिनट में, 5 मिनट में। साहब ससुर के खां भाई लगान है तो फोन, सुबह सुबह मूड खराब कर दओ। हाँ मैडम। हेलो। कुछ नहीं, लेटे थे। हाँ, उठ गए, आपका फोन आया था। हाँ बाबूलाल, आ जाओ हमारे घर के सामने, चेकिंग में चल रहे हैं आज अपन। जी मैडम, 2 मिनट में। जी मैडम, 2 मिनट में। ठीक है, 2 मिनट में। जी मैडम, जी मैडम। मैडम और सुबह सुबह से परेशान करत के चेकिंग में जाने को, क्या जाने। ये मैडम परेशान कर, डेली डेली दिना करे, ते जाने, वो ते जाने। वो तो गुस्सा होया, और अच्छी ड्यूटी दई जा पुलिस की नौकरी। डेली डेली दिना परेशान करत, ते जाओ, ते जाओ। हाँ मैडम, बस आया 2 मिनट में, बस 2 मिनट लगे बस। अबे हाल आया, बस, बस, अबे हाल आया, कपड़ा पहन, अबे हाल। हाओ, हाओ, ठीक है। मैडम परेशान करे, जल्दी जल्दी। का होगा, मुझे तो समझ में नहीं आई कछु। बटन लो नहीं लगा, मुझे तो कछु नहीं आई समझ में, कैसा का होगा। जी जूता वो धई भिड़ाने, कैसा का समझ में वो नहीं आई तो कहीं। ये ऐसा लगता है जैसे ही मैडम गुस्सा हुई होते, ये गंदी आवा पे। तो ससुर को अबे तक नहीं आओ। अबे तक आ पाए तुम? पहले तुम गाड़ी से नीचे उतरो, इधर आओ। जी मैडम। तुम जो हुलिया का बना के आया? जल्दी जल्दी में मैं या मैडम। जा सेट कवर करो। और जा आस्तीन कैसी काया फिर रहे तुम? देखो मैडम, कैसे लगाया? वो कैसे वैसे लगाया वो तो ठीक है। चलो गाड़ी पे बैठो, चलो। ओ दादा, चलो। हाँ मैडम। लो पकड़ो जो अपनो डंडा, गाड़ी तुम चलाओ, डंडा हमें पकड़ने आओ। इतने से जितनी गाड़ी निकरे रोकियो, ठीक है? जी मैडम। अरे यार, एक दिक्कत तो हो ही जावे। कुर्सी मुर्सी ले आओ, कछु बैठो दे। मंगवा दे यार मैडम। अब मंगवा का दे, तुम ही जाओ ना, मंगवा दे। देखो तो मैं भीड़ मीड़ है नहीं, किसे मंगवा दे तुम कुर्सी? जा रहे हैं, हम जा रहे हैं। हाँ, ले आ दो डंडा हमें। हरामखोर अबे तक नहीं आओ, कैसो आदमी है। कौन है देखा तो तमाशा में का चला है? का बे, हमने तुमसे कही थी क्या कुर्सी लेके आओ? हैं? तुम आके तो खुद बैठ गए। हद हो गई, हद हो गई। अबे अभी इज्जत नहीं है। चलो। मैडम, मैडम, एक गाड़ी आ रही। रोको, रोको, अबे हाँ, रोको। रोक, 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 रोक। उधर तीन तीन जने लद के आए गाड़ी पर। साइड में लगा गाड़ी। लगाओ इस साइड। साइड में लगा। अरे साफ करा जा हमने। मैडम ले जा। मैडम ले जा। मैडम जी, यहाँ तक जा रहे थे। तो तीन तीन लद के जा रहे थे तुम्हारे? मैडम जी, का कहें, मैडम जी, वैसे ही तो कोरोना चल रहा, ना कछु मास्क लगाओ, तीन तीन आदमी चढ़े फिर रहे। मैम जी, बाहर नहीं हम मिल रहे थे, इसलिए मैम जी इन्हें घर लुआ जा रहे थे। तो पैसा ऐसा की व्यवस्था है कछु? मैम जी, गरीब आदमी, कछु नहीं है। नहीं, झूठ बोल रहा है। और गाड़ी पे तीन तीन आदमी जाए, गाड़ी के लाने है तुम्हारे पास तो अब कछु? मैडम जी, हमारे पास कछु नहीं है, और आप हमन से दे लें, रिश्वत लें, और मैडम से जबान लड़ाओ। दे, दे, दे। मैडम जी, एटीएम कार्ड है, चले? एटीएम कार्ड मार्ड नहीं चले, कैश में कार्ड। मैडम जी, 100 को है मैडम जी। 100 में का? तुमने का समझो हमें, हैं? मैडम जी, 100 को है, अब नहीं। 100 में को नहीं, और निकालो, नहीं तो गाड़ी नहीं मिल रही, इतनी रखी है गाड़ी। लो मैडम जी। चलो ठीक है, निकलो, निकाल दो इनकी गाड़ी। ले आओ भैया, चाबी मैडम जी ने कह दी, सब चाबी लाओ। अच्छा, पानी। अच्छा, पानी मैडम जी ने तो ले लो। तो मैडम जी ने अपने लाने ले ले, ना मैडम जी को हमें दे देने। तुम्हें भी चाहना है? हाँ, जब तुम्हें गाड़ी मिल ले, तो कितने से मिले तुम्हारी गाड़ी? Oh my God! Wow! चाबी दे दो, हम जाए। तीन तीन नहीं लाद के निकाई गो, अब नहीं ने कह, तीन तीन लाद। दो चक्का में तो थानो बंद कर दे। आओ सर, अब नहीं ने कह। निकाल जाओ। का बता ला कर रहा है, का बीमा बीमा है तो नहीं है? बीमा तो साहब है। तो जा निकाल जल्दी। चलो तो मैडम से। किधर चलो? घरे। काहे इतने जल्दी? अब हो गई चेकिंग, अब थोड़ी नहीं आई गाड़ी माड़ी। अरे तुम्हें कैसे पता कि नहीं आई? अब देखो तो कौन नहीं, अब लागते में हो गई, हमें तो थाने थाने गोड़े प्राण लगी। अरे तो बैठो ना, बैठ तो गए अब। आप कुर्सी पे बैठी, मैं धरती में रहो। अब तुम्हारे लाने कहाँ मैं ते पलंग बिछवा दें? हाँ, हमें अब रंदू कोनो में पलंग वलंग को कहा करने, अपन गली में तो बैठी है। तो तुम्हारी तो कहा कि हमें ते नेचे नहीं, हम कुर्सी पे बैठे। तो पुलिस की ड्यूटी मैडम बहुत खराब है ना। अब तुम्हें पैसा कमाना तो तुम्हें चेकिंग ना करने आए। तो चेकिंग तो करने तो ये ऐसी नहीं, रोड़े पे ठाड़े, धूरा उड़ा, यही कहूँ कछु। अरे धूरा को तो तुम ऐसी बातें कर रहा, कहाँ फिर पुलिस में भर्ती भए थे? ओहो, भर्ती है। चलो, वो तो देखो, वो है आदमी भीड़ में आया अब। हाँ, मैडम। तो दिखा रही है। मैडम, आई भीड़ की। पकड़ो, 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 मस्त की चेकिंग करो। साले भाग गए सबरे के सबरे। पकड़ ला गई इनकी राम लखन की जोड़ी। कोई मास्क ही नहीं लगाया तो सारे सब भाग गए। काटो इनको चालान। मैडम, चालान का बात को? तो मास्क नहीं लगाए तो। मैडम, हम कौन गाड़ी माड़ी लाए कछु? समझाओ है ना। मैडम से बोल रहा है। कछु नहीं है साहब, गरीब आदमी। बिल्कुल ही पैसा नहीं है तेरे पास? नहीं साहब। ऐसा कोई है गरीब आदमी साहब। इतना गरीब कोई नहीं है इस दुनिया में। अरे साहब, गरीब आदमी। साहब, 100 को है। निकाल दे, जल्दी निकाल दे। साले कुछ नंगा फंगा आते हैं, ये भी पैसे नहीं डालते। जाए साहब? हाँ, निकल जा। मैडम, वो तो भग गो छूट के। अरे यार, कैसे पुलिस वाले हो तुम, अबई तो रिश्वत को टेम चल रहा और तुमने भगा दओ। हेलो, हाँ सर। हाँ सर, पहुँचते हैं सर, 5 मिनट में, 5 मिनट में। हाँ सर, उस लोकेशन के पास ही हैं हम। जी सर। कहाँ चलने मैडम? चलो, सट्टा पकड़ लेते हैं। पकड़ो मैडम, पकड़ो मैडम। हाँ, चलो। लो दो अपना डंडा पकड़ो। बोलो। चलो आओ, आओ मैडम, देखो वो खेल रओ सट्टा, वो खेल रओ सट्टा, देखो, देखो। भाई कर रहे। ए, किधर जा रहे? तुम अकेले लगा, लगा, लगा। का हो गओ बाबूलाल? ए, ए। अरे मैडम, कितना है, कितना है? अरे मैडम, कितना नहीं जा रहे थे। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। ओ मैडम, ओए मारा ओ। अबे साले, तुम्हें ओए के ऊपर करना था। अरे मैडम, कछु नहीं, आप ही ने तो ऊके ऊपर फेंको है। फेंको है, एक तो बेचारे को कूट काट डारो। और बताओ तुम्हारे साथी किधर है? हमें नहीं पता। हम से ना भगे थे, हमें नहीं पता। हमें नहीं पता मैडम। एक तो जो बैठो देखो इधर चपो। ए, चल उठ। और बताओ तुम उनके वो कहाँ गए आदमी? हमें नहीं पता मैडम, जाने कहाँ भाग गए। पानी मानी है गए थे? हाँ, मैडम, कछु नहीं कछु। साले एक भी कदम आगे बढ़ाओ ना तो पिछवाड़े फोड़ के रख रहे हैं हमने। खड़े रहो ऐसे। साले हो इतने धोखे। ए, चलो, निकलो दोई के दोई बाहर निकल। चलो सबके सब अंदर पहुंचो, क्लास लगने तुम की अब बढ़िया। चलो गए अब तो तुम में जेल। ए बाबूलाल, उठाओ। बाबूलाल, उठाओ। वाह, क्या सीन है। नींद आ गई थी मैडम। नींद आ गई थी तो मैं ऐसे पुलिस वाले बन गए हैं। नाजुक कली एकदम, ना कछु काम के ना कछु। जी मैडम। अब देखो तो कैसी लग जात क्लास। पकड़ो तो डंडा। मैडम, जो तो झुक गए, जो चेकिंग में पको तो पन्ने। हाँ, पको तो? वो जाए, हाँ। हाँ। उधर तो इतना पैसा नहीं निकाल रहे थे। हाँ, जुआ खेले पैसा नहीं खाया, देख लो। और तुम? मैडम, हम कितने हते, हम तो तहीं तक गए, आपने पकड़ ला बिना को। तो मैं तो बैठे थे, पकड़ रहे थे कि नहीं? बाबूलाल से पूछो पहले मैडम। हाँ? बाबूलाल से पूछो। बाबूलाल से का पूछो, जो खेल रहे थे? हम आए थे जुआ पकाए, मैंने तुम हो, हमें तुम हो के का बताएं। हाँ? मैडम, हमने नहीं पकड़ो जी, यूं है, हम तो आप ही ने तो हमें पकड़ो पहले होते। तो हमने तुम्हें पकड़ो, तो तुम्हें तो भाग आए थे खेल के, भाई पकड़ो। हो। काय खेल रहे थे तुम? खेल लिए थे, देख आए थे। देखबे के लाने आवे, तुम्हारी उम्र है देखबे? बात तो उम्र तो नहीं है, तो देख ही भी आए थे। तुम चाटा के तो बनत हो हमसे। वो मैडम, तना एक दार गलती हो गई तो बात माफ कर दो। हड्डी तो वैसे ही रखे तुम। मैडम, एक दार की गलती माफ कर दो। आओ। तो आपसे अच्छे से पढ़ना है तुम्हें, ठीक है? हाँ, मैडम। अगली बार हमें किताब में लगाए ना तो तुम्हारी हड्डी पसली तोड़ देंगे। हाँ, मैडम। चलो जा। और तुम बताओ। जो तुम मैडम होते तो पैसा ने, जो गए बच्चे के मैडम जी, हम तो ऐसे ही जबरदस्ती कर रहे थे मैडम जी हमसे। तो तुम्हारी जेब में पैसा आ रहा है? नहीं मैडम जी, जे कहते हम उधार भी दे रहे हैं, जे कहते हम फिर दे दीजिए। हैं, ज्यादा पैसा हो रहा तुम? अरे हाँ मैडम, ऐसे मैडम, इने वो एक भगा दो बे, एक भगा दो इने वो। मैडम जी, एक ने पैसा अरे हाँ मैडम, बैठ गए थे वैसे ही। बैठ गए थे वैसे ही। चेकिंग में जा रहे, तीन तीन आदमी बैठे हैं, अपनी जिंदगी की तो मोन को कछु नहीं पड़ी। हाँ मैडम, ऐसे ही टाइम पास कर रहे थे। टाइम पास पढ़ लिख के कर लो टाइम पास। और जो मुंह में देखो गुटखा जमा फिर रहा है। मैडम, इन्होंने हमें बहुत मारो। तो तो मोन खोन, नतीजा तो भुगतने आए बाबूलाल खुमार। अरे हाँ मैडम। पैसा कितने? मैडम, पूरे बटन मटन पैसा तो दे रहे थे, टोपी मोपी सब बिगाड़ डाले को तो। मैडम, सब पैसा? पैसा जियो के रहे थे, जी तुमने भगा दा जो पढ़त लिखत है। बे जीत ले। सर, वो तो मैडम जी पूरे पैसा ले गए, हमारे फक्का बैठे। और तुमन को तनक शर्म नहीं आई पुलिस वाले पे तुमने हाथ अरे हाँ मैडम, हमने कहा बे क्या तो लूट के भाग गए मैडम जी। पता है के ले आओ तो के खेल लो हमारे संग, तुम खुद आए थे खेल भी। चलो बाबूलाल, हमारे सामने कूटो अब तो मैं नॉन खोन। देखत हम कैसे लेवे हाथ उठा। आप ही कूटो मैडम। अरे हाँ मैडम, तुम अरे मैडम, हाँ। हो रहा, हो रहा, हो रहा, हो रहा। साले तो मैं तेरे हाथ छू। अरे, अरे, जान दे। जान दे। छोड़ो। ए, रुक बे साले, किधर, किधर? अरे भाई, बचाओ। साले। बाबूलाल, बटन ना उठाओ। जी मैडम। और साले, अगर तुम कहूँ देखे ना, अब हमें जुआ खेला, तो अगर तो हमने तनक मार दे, अब हड्डी पसली तोड़ में धर में हम।